हिकिड़ी औरत एक्टिविस्ट तौरु ऐं ख़ुशूसी तौर ते शिखयास मेले जी सरवाण ऐं सिंधी यूनिवर्सिटी में केमिस्ट्री शोभे में हिन वक़्तु चेयरमैन डॉक्टर इरफाना मल्हा असां वटि मौजूदु आहे हुनजो उनवान आहे वाहिद क़ौमी निसाब ऐं सिंध तव्हां सभिनी जे भरपूर ता ताड़ियुनि में डॉक्टर इरफ़ानला मां गुज़ारिश कंदुसि त टाइम त असांखे अनाउंस करिणो आहे वीह मिंट ई ऐं मैडम कोशिशि कंदी ओतिरो ई वठंदी महिरबानी

ऐं समाज मरी वेंदा मां उन में थोरो इज़ाफ़ो कंदी हलंदसि त सिर्फ़ु तहज़ीबूं न मरंदियूं समाज जॾहिं मरंदा आहिनि ऐं तहज़ीबूं मरंदियूं आहिनि त सभ खां पहिरीं उन्हनि मरी वेंदी आहे जॾहिं ॿोली मरंदी आहे त तहज़ीब मरी वेंदी आहे उहो समाज उन सां वाबस्ता जेके कल्चर हूंदो सकाफ़त हूंदी आहे उहा मरी वेंदी आहे ऐं अॼु जेको मौज़ू आहे वाहिद क़ौमी निसाब उन ते मूं छो ॻाल्हाइण खे चूंडियो हिकु त इहो टे साल पहिरियों सिंगल नेशनल कैरिकुलम जे नाले सां ॿ हज़ार वीह में इमरान ख़ान जे गवर्नमेंट में इहो मुतारिफ़ु करायो वियो हुयो जंहिं ते तमामु घणी सोशल मीडिया ते टेलीविज़न ते गुफ़्तगु रही उनखां पोइ टे साल आहिनि पर उन जे बुनियाद ते जेके टैक्स्ट बुक पब्लिश थियणा हुआ उहे ॿ हज़ार टेवीहनि में पब्लिश थी असांजे साम्हूं आया आहिनि त असांखे हक़ीक़ी तौर ते उन जे काथे जो अंदाज़ो लॻाइणु या उन में छा आहे उहो हाणे टाइम आयो आहे त उन्हनि टेक्स्ट बुकनि में आहे छा ऐं उन्हनि में छा पढ़ाइण जी कोशिशि कई पई वञे पर पाकिस्तान जे रियासत जे हवाले सां अगरि असां ॾिसूं त एजुकेशन पॉलिसीस जेके पाकिस्तान में आयूं आहिनि उनखे बि मां ब्रीफली चाहींदसि त तव्हांजे अॻियां रखंदी हलां छो त मूं चयो त ॿोलियूं मरी वेंदियूं आहिनि त यकीननि मुंहिंजो तालुक़ु सिंध सां आहे ऐं भिटाईअ जी ॿोली सिंधी ॿोली आहे त उनजे कॉन्टेक्स्ट में ई मां ॻाल्हाइणु चाहींदसि त जॾहिं पाकिस्तान ठहियो ऐं उणिवीह सौ सतेतालीहनि में सतावीह नवंबर खां ऐं एकवीह ताईं टीह डिसंबर ताईं पाकिस्तान जी पहिरीं तालिमी कॉन्फ्रेंस थी ऐं उहा तालीमी कॉन्फ्रेंस इंटीरियर मिनिस्ट्री तालिमी मिनिस तालीम जी मिनिस्ट्रीअ जे अंदरि में नथी हुई पर इंटीरियर मिनिस्ट्रीअ जे अंडर उहा तालीमी कॉन्फ्रेंस काल कई वई ऐं उन तालीमी कॉन्फ्रेंस में इहो बहस हली रहियो हुयो त हिन मुल्क़ में कहिड़े क़िस्म जो तालिमी निज़ाम लागू कयो वञे छो त इन खां पहिरीं उणिवीह सौ सतेतालीहनि खां पहिरीं तव्हां वाक़ुफ़ु आहियो त दुनिया में तालिमी निज़ाम जे हवाले सां जेके सुधरियल क़ौमूं हुयूं ऐं तौर ते ग्रामचीअ जो एजुकेशन जेको अचे चुको उन में तालीम जी अहमियत जे हवाले सां यूरोप में हिकिड़ो ड्रिगो बहस हली रहियो ऐं साइमल्टेनियसली लेटिन अमेरिकन कंट्रीस में बि एजुकेशन जे हवाले सां हिकिड़ी डिस्कशन हली रही त कहिड़े क़िस्म जो तालिमी निज़ाम कंट्रोल कयो वञे रियासत वटि लॉ एंड ऑडर हूंदो आहे रियासत वटि ॾंडो हूंदो आहे रियासत वटि कानून हूंदो आहे रियासत ई ख़ुदि उहे कानून खे इंटरप्रेट कंदी आहे रियासत ख़ुदि ई उनखे इम्प्लीमेंट कंदी आहे ऐं जेको इनहराबु कंदो आहे रियासत ख़ुदि ई उनजी सज़ा त अजिवी सघंदी आहे त इहे सभु जेके डैफिनेशन आहे उन में रियासत तव्हांखे प्रोग्रेसिव नज़र कोन ईंदी आहे रियासत रीग्रेसिव आहे रीप्रेसिव आहे त पोइ छा सबबु आहे जो माण्हू रियासत सां जुड़ियल आहिनि मानू छो चाहन था तो निगरान निगहबान का रियासत हो आखिर अड़ा कड़ा लॉजिक आज जो मू चाहन था तो रिस्सत मजबूत थे रिस्सत की शनाख्त ऑन कन था जै रसत उन कंट्रोल करेंो तो रियासत जो शहरी चाहे थो तो या स्टेट पावरफुल हो तो रिस्सत वो सिर्फ़ रिग्रेसिव स्टेट ऑपरेटर्स ना रियासत वा आइडियलॉजिकल स्टेट अपरेटर्स हूँ हिकिड़ा नज़रियाती पैमाना हूंदा आहिनि जंहिं जे ज़रिए रियासत तव्हांखे कंट्रोल कंदी आहे ऐं उन्हनि आइडियोलॉजिकल स्टेट अपरेटर्स में जेके पिणु अलथियूं ज़र ई बयानु कया आहिनि उन में एजुकेशन मज़हब खां पोइ ॿिए नंबर जेको रियासत जो औज़ार आहे जंहिं ज़रिए रियासत तव्हांजे ज़हननि खे कंट्रोल कंदी आहे ऐं तव्हांखे जॾहिं पंहिंजे कंट्रोल में रखंदी आहे त तव्हांखे इहो तसवर ॾियण जी कोशिशि कंदी आहे त तव्हांखे हिफ़ाज़त करे रही आहे जेकॾहिं तव्हांजे दर ते को बंदूक वारो वेही रहंदो आहे त तव्हांखे इहो रियासत तव्हांखे इहो इंटरनलाइज़ कराईंदी आहे त इहो तव्हांजो मुआफ़िज़ु आहे छो त रियासत तव्हांखां इन सुवाल करण जो हक़ु छिनी छॾींदी आहे जंहिंमें तव्हां इहो श सुवालु पुछो त मूंखे मुआफ़िज़ जी ज़रूरत छो आहे त इहो जेको तव्हांजी सोच खे कंट्रोल कंदड़ आइडियोलॉजिकल टूल्स आहिनि उनमें एजुकेशन बि टूल हूंदो ज़रिए रियासत चाहींदी आहे त उन शहरी आहिनि उन जा खदोखाल कहिड़ा हुजणु घुरजनि ऐं उहो शहरी कहिड़ो थियणु घुरिजे उन करे ई पूरी दुनिया में एजुकेशन पॉलिसीस एजुकेशन पॉलिसीस जा जेके एलिमेंट्स हूंदा आहिनि उहे तइ कया वेंदा आहिनि जेके प्रोग्रेसिव रियासतूं आहिनि असां जहिड़ियूं जेके रियासतूं आहिनि जेके फिडरेशन्स आहिनि सभ खां वॾो मिसालु असांजे अॻियां स्विट्ज़रलैंड जो आहे उते जॾहिं बि का एजुकेशन पॉलिसी ईंदी आहे त उते रेफरेंडम करायो वेंदो आहे माण्हुनि खां पुछियो वेंदो आहे त इहा पॉलिसी तव्हांखे क़बूलु आहे या इहा पॉलिसी तव्हांखे क़बूलु न आहे पर असांजे रियासत जे, जे अंदरि जीअं ई रियासत वजूद में आई त जेको पहिरीं एजुकेशन पॉलिसी थी जंहिंमें शम शं, शमसलमा अलामा दाऊद पुटो साहिबु ए बी हलीम साहबु सिंध जी नुमाइंदगी करे रहिया उहे शरीक़ हुआ शरीक शरीक उन रियासत तइ कयो एजुकेशन पॉलिसी में टे ॾींहं वेही जेको पहिरियों पॉलिसी डॉक्यूमेंट ठाहियो वियो हुन में चयो नंबर वन त रियासत जे अंदरि जेको बि तालिमी निज़ाम हूंदो उहो इस्लाम जे क़वानि मुताबिक़ हूंदो नंबर वन नंबर टू इहो कयो वियो त उन में चयो वियो त जेका उर्दू आहे उतां फज़ुल रहमान जेको उन उनजी तव्हां सरबरा इंटीरियर मिनिस्टर हुओ उन जा हिकिड़ा ॿ टे लफ़्ज़ आहिनि उर्दूअ जे हवाले सां मां तव्हांजे अॻियां रखंदसि मूंखे उर्दूअ सां का ख़ुदा न ख़ासि दुश्मनी कोन्हे इनता ई प्यारी ॿोली आहे ऐं मूंखे ॾाढी दिलि सां अज़ीज़ आहे पर का बि ॿोली कंहिं ॿी ॿोलीअ जे ख़िलाफ़ु रियासत ई खणी ईंदी आहे ॿोली ॿोलियुनि सां कोन वढंदी आहे रियासत ॿोलीअ खे बि ऐज़ अ टूल करे ऐज़ अ वैपन करे यूज़ कंदी आहे त उन वक़्तु रियासत उर्दूअ खे एज़ अ वैपन करे यूज़ कयो अने लिखियो आहे उर्दू एक गा उर्दू मे, में उर्दू में ग़ैरमामूली क़वत और हसासियत ॾेखारी ॾे थी मतिलब त पाकिस्तान जे रियासत अंदरि जेके ॿियूं ॿोलियूं ॻाल्हायूं वेंदियूं उन्हनि हसासियत आहे ऐं नई हुन में ख़्यालात जी वसत आहे और उर्दू ख़्यालात खे सारी सतह और तख़ियल खे पेचीदा पेची और दर्दनाक परवाज़ुनि खे आला इज़रा इज़हार अबला का ज़रिया साबित होती आहे मतिलबु सम्झी सघो था पॉलिसी डाक्यूमेंट में चयो वियो त में हसासियत आहे उर्दूअ में दर्दनाक सतह जी जेका आहे ख़्यालात परवाज़ जी सतह आहे उर्दू हिकिड़ी उहा ॿोली आहे जंहिंमें असां रियासत जो जेको बि नज़रियो जेका बि सोच आहे ऐं जेको असां रियासत खे ॾिसणु चाहियूं था उहा उर्दू ॿोलीअ जे ज़रिए असां उहा शइ अचीव करे सघूं था ऐं उन में तय कयो वियो उन कॉन्फ्रेंस में डिसाइड कयो वियो उन में टे ॾींहं ॿ साल उन में जेके सिंध जा नुमाइंदा हुआ ऐं बंगाल जा नुमाइंदा हुआ ख़ासि तौर ते उन्हनि एतिराज़ु लागू कयो त हिन कॉन्फ्रेंस में इहो तय न थियणु घुरिजे त उर्दू क़ौमी ॿोली हुजे कॉन्फ्रेंस में इहो तय हुजे त ज़रिया ऐं तालीम जेका सूबा तय पर उन जे बावजूद बि बंगाल जे नुमाइंदनि जो जेको ऑब्जेक्शन हो अदा हाणे हिन महिल ई त शुरू कयो आहे हिन महिल ई मुख़्तसिर कीअं थी करे सघां त माफ़ु कजो हीअ नेशनल एजुकेशन पॉलिसीस खां अगरि न सम्झंदासीं असां छो जो अॼु ॾींहं ताईं असां कॾहिं पॉलिसी डॉक्यूमेंट्स खणी एॾो उन्हनि खे गौर सां पढ़ियो न आहे त उन में असां इहो ॾिठो त उन उनखे उन टाइम ते ओवररूल कयो वियो बंगाल जे नुमाइंदे जे खे ऐं उणिवीह सौ में तव्हां सभिनीनि ख़बर आहे तारीख़ में त उनखे उर्दूअ खे क़ौमी ॿोली करार ॾिनो वियो जंहिंमें तमामु घणा फ़साद थिया ॿिनि सालनि रियासत उहो फ़ैसिलो वापसि वरितो ईस्ट बंगाल में बंगाली खे लाज़मी करार ॾिनो वियो वेस्ट पाकिस्तान में उर्दूअ खे लाज़मी करार ॾिनो वियो जंहिंजे ख़िलाफ़ु ख़ासि तौर ते ॿ साल इहो हली पॉलिसी एजुकेशन त उनखां एजुकेशन पॉलिसी अयूब ख़ान जे दौर में आई जंहिंखे शरीफ़ कमीशन जे नाले सां चयो वञे थो जंहिं उर्दूअ खे क़ौमी ॿोली वेस्ट पाकिस्तान जी त असांखे अक्सर कोश्चन पुछियो वेंदो आहे त सिर्फ़ु सिंध छो मुखालत कई केपी के, के पशतून छो न उठी बीठा ॿोलीअ जे सुवाल ते त इहो बि ॿुधाईंदी हलां त रंजीत सिंघ जे दौर में पिशावर में उर्दू ॿोली लागू थी चुकी हुई अंग्रेज़नि जे अचण खां पहिरियों ई पशतूननि उर्दू ॿोलीअ खे क़बूलु करे चुका तंहिंजे करे पशतूननि वटि ऐं पंजाबियुनि वटि इन हवाले सां का मज़ाहिमत न हुई सिर्फ़ु सिंधी जेके हा सिंधी ॿोलीअ ते मज़ाहिमत करे पर को बि अल्टरनेटिव पॉलिसी डाक्यूमेंट सिंध जे तरफ़ां छो त सिंध जी उन वक़्तु का सूबाई हैसियत बि न हुई वन यूनिट अचे चुको हो त सवाइ अदबी फ्रंट ते अदबी तहरीकुनि जे फ्रंट ते ऐं जेके क़ौमी ॿोली ॿोलीअ जूं तहरीकूं हलियूं उन्हनि जे फ्रंट ते सिंध जी ॻाल्हि थी रही पर को पॉलिसी डॉक्यूमेंट सिंध जे, जे तरफ़ां जेके बि असांजी ॿी एजुकेशन पॉलिसी आई उन में कोन सौ सतरि में यहा ख़ान जे दौर में टीं एजुकेशन पॉलिसी आई ऐं उन पॉलिसीअ थी त जेको आहे सो बंगाल जो विरहाङो थी वियो उन पॉलिसीअ में बि ख़ासि तौर ते ईस्ट ऐं वेस्ट पाकिस्तान जे हवाले सां साॻी ॻाल्हि रखी वई पर उन पॉलिसीअ में इहो ज़रूरु चयो वियो त सूबनि इख़्तियार ॾिनो वञे त पंहिंजी वसीला तालीम पाण तय कनि कहिड़ी ॿोलीअ में हू तालीम ॾियणु चाहिनि था ऐं यया ख़ान खां पोइ वरी का पीपल्स पार्टी गवर्नमेंट में का एजुकेशन पॉलिसी कोन आई पर उणिवीह सौ टेहतरि जो आइन आयो जंहिंमें आर्टिकल मुंहिंजे ख़्याल में ॿ सौ पंजानवे पंजवीह आहे जंहिं आर्टिकल में इहो चयो वियो त सूबा पंहिंजे तहज़ीब जो पंहिंजे सकाफ़त जो ऐं पंहिंजे ॿोलीअ जे तहफ़ुज़ लाइ कंहिं बि क़दम खणी सघनि था जंहिंजे नतीजे में ई तव्हांखे ख़बर आहे त सिंधी ॿोलीअ जे हवाले सां हिकिड़ो फ़ैसिलो आयो हुओ ऐं सॼो ॿोलीअ जा राइट्स थिया हुया त इहे जेके एजुके एजुकेशन पॉलिसीस सतरि ताईं ईंदियूं रहियूं उन्हनि पॉलिसीज़ में जेसिताईं बंगाल गॾु हुयो त बंगालनि जी जेका वॾी अक्सरत हुई त बंगाली त पंहिंजी बोली जो ऐं उन सां गॾो गॾु गड़ एजुकेशन पॉलिसीस जे हवाले सां फ़ैसला साज़ीअ वारो इख़्तियार बि पाण ताईं विढ़ी वठण में कामियाबु थी विया ऐं बंगालियुनि पंहिंजा केरिकुलम पंहिंजी ॿोलीअ में डिज़ाइन करे ऐं ॾिना पर पा जेको वेस्ट पाकिस्तान हो उनजी जेके बि केरिकुलम पॉलिसीस आहियूं एजुकेशन पॉलिसीस आहियूं उहे फेडरेशन जे तरफ़ां आहियूं ऐं सौ सतरि जेका ॿी एजुकेशन पॉलिसी आई उहा ज़्याल जे दौर में आई नाइनटीन सेवनटी नाइन में उन पॉलिसीअ में जीअं त तव्हांखे ख़बर हूंदी त जमायत इस्लामी जॾहिं ज़्याल खे जॉइन कयो त हुन ॿ मिनिस्ट्री घुरियूं मिनिस्ट्री ऑफ एजुकेशन ऐं मिनिस्ट्री ऑफ इनफॉर्मेशन छो त जमायत इस्लामीअ खे हिन ॻाल्हि जो इदराकु हुयो त अगरि इंफॉर्मेशन एजुकेशन उन्हनि हथ में अचे वई त न सिर्फ़ु हू जदीद समाज खे इनफॉर्मेशन डिसइनफॉर्मेशन ई हूंदी जमायत जी उन ज़रिए कंट्रोल करे सघनि था पर ईंदड़ु जेको समाज हूंदो जेको ईंदड़ु नसुलु हूंदो उन ज़रिए बि एजुकेशन खे कंट्रोल करे सघिजे थो ऐं जमायत इस्लामी पहिरियों दफ़ो एजुकेशन पॉलिसीअ में दीनियात जो लफ़्ज़ रिप्लेस करे इस्लामियात जो लफ़्ज़ु आंदो उन सां गॾोगॾु गड़। जमायत इस्लामी जे एजुकेशन पॉलिसीअ में इहो वाज़े तौर ते लिखियलु आहे त उर्दूअ खे इस्लामी शनाख़्त सां मशरूत कयो वञे त जेको मुस्लमान हूंदो उन उर्दू ज़रूरु ईंदी इहो एजुकेशन पॉलिसीअ जो हिसो ठाहे वियो इहो ईअं को हवा में ॻाल्हि न ई थियल ऐं जेके टेक्स्ट बुक बाद में ठहिया उहे सभु तव्हांजे साम्हूं आहिनि ऐं इहा पॉलिसी कंटिन्यूअटली नाइनटीन सेवनटी टू ताईं हली उन में उनखां पोइ नवाज़ शरीफ़ जे दौर में हिकिड़ी पॉलिसी आई ऐं आख़िरि में नाइनटीन नाइनटी एट में नवाज़ शरीफ़ जे ई दौर में ॿी पॉलिसी आई ऐं उन में इन सां गॾु इस्लामियात सां गॾु उर्दूअ सां गॾु अरबीअ खे बि लाज़मी ॿोली करार ॾिनो वियो ऐं इन्हनि एजुकेशन पॉलिसीस में इहो वाज़े तौर ते लिखियलु हो त ॿारनि खे आइडियोलॉजी ऑफ पाकिस्तान पाकिस्तान जे नज़रिए जे मुताबिक़ तालीम ॾियणी आहे अहिड़ा टेक्स्ट बुक डिज़ाइन करिणा आहिनि त हिन मुल्क जे ॿारनि खे इहो ॿुधायो वञे त हू पाकिस्तान जा शहरी आहिनि उन्हनि जी कंहिं बि क़िस्म ते सकाफ़त जे बुनियाद ते ज़बान जे बुनियाद ते ऐं का बि जेका उन्हनि जी शनाख़्त आहे या जेका डाइवर्सिटी आहे उहा इस्लाम जे अगेंस्ट आहे ऐं पाकिस्तान जे रियासत जे अगेंस्ट आहे त इहे आइडियोलॉजिकल स्टेट अपरेटस में एजुकेशन जो जेको पाकिस्तान जी रियासत इस्तेमालु कयो उन जो नतीजो इहो निकितो त सवाइ सूबे सिंध जे बाक़ी ॿियनि सभिनी सूबनि में ऐं बलोचिस्तान जे ॿियनि सभिनी सूबनि में इन एजुकेशन पॉलिसीस खे इन्हनि टेक्स बुकनि खे कॾहिं बि चैलेंज न कयो वियो ऐं इहे टेक्स बुक तव्हांखे इहो बि ॿुधाईंदी हलां त हिन ई फ्लोर ते इहो बहस हलियो त माण्हू लतीफ़ नथा पढ़नि असांजा केतिरा ई ॿार लिटरेचर बि कोन्ह पिया पढ़नि पर जेके स्कूल वञनि था उहे टेक्स्ट बुक जो कॉन्टेंट ज़रूरु पढ़नि था तंहिंजे करे असां टेक्स्ट बुक में छा पढ़ायो पियो वञे छा लिखियलु आहे हमेशह उनखे बि एतिरी संजीदगीअ सां ॿुधूं ऐं पढ़ूं जेतिरो असांखे लॻे थो त लिटरेचर जा किताब पढ़णु घुरिजनि अॻे असां वटि ईअं हुयो त असां वटि हिकिड़ो अल्टरनेटिव लिटरेचर हूंदो अल्टरनेटिव असां वटि से एजुकेशन जा ज़रिया हूंदा जंहिंमें असांजी मेजॉरिटी जेका आई उहा बुक ते यकीन कोन्ह पर हाणे तव्हांजा ॿार न सिर्फ़ु टेक्स्ट बुक पढ़नि था पर उन सब्सक्राइब कनि था उन खे यकीन था तंहिं जे समाज जे अंदरि हिन महिल असां ॾिसूं था त जेका मज़हबियत वधी आहे उन में असां मां केर बि इनकार न कंदो त जेको टैक्स बुक में मज़हबियत वधी वई उन जे नतीजे में इहा मज़हबियत हिन महिल हिते पहुती आहे मां सिंगल नेशनल कैरिकुलम ते तकड़ी तकड़ी इन लाइ पई अचां छोकी त मुख़्तसरु करिणो आहे त इन सॼी सिस्टम में मुशरफ़ जे दौर में मुशरफ़ चयो त असां इनलाइट एंड मॉडरेशन पिया आणियूं असां टेक्स बुक रिव्यू पिया कयूं असां एजुकेशन पॉलिसीस पिया आणियूं ऐं ॿ हज़ार ॿ में नाइंटीन इन खां टू थाउसैंड खां टू थाउसैंड थाू था। सिक्स मुशरफ़ मुख़्तलिफ़ कंसल्टेशन कयूं पर हू एजुकेशन पॉलिसी लागू करे न सघियो जेका एजुकेशन पॉलिसी मुशरफ़ जे दौर में ठाही वई उहा ॿ हज़ार में पीपल्स पाटी जे गवर्नमेंट में पीपल्स पार्टी उन एजुकेशन पॉलिसीअ खे इहो चई पधिरो पॉलिसी पीपल्स पेश कई पई पे वञे पर दरक़ीक़त उन जा कंसल्टेशन डॉक्यूमेंट ॾिसो त गुज़िरियल अठनि सालनि खां उन कंसल्टेशन में मुशरफ़ जे दौर खां जेको प्रोसेस हलियो उहो सॼो शामिलु हुओ पर इहा असां तवक कई त जेका एजुकेशन पॉलिसी मुशरफ़ खणी अचे पियो त शायदि उहा पुराणियुनि एजुकेशन पॉलिसीस खे कंफ्रंट कंदी उन में का नई शइ खणी ईंदो इनलाइट एंड मॉडरेशन जो अगरि हुन स्लोगन ॾिनो आहे त उन एजुकेशन पॉलिसीअ जो बि हिसो हूंदो त इहा असांजी हुई उन एजुकेशन पॉलिसीअ में बि जेको उणिवीह सौ सतेतालीह में तइ थिया हुआ टे नुक़्ता त पाकिस्तान जो नज़रियो इस्लाम जे रोशनीअ में तालीम ॾिनी वेंदी ऐं उर्दूअ खे पहिरीं जेका हिसाबु ॾिनी वेंदी फ़ौकियत ॾिनी वेंदी उहे टई नुक़्ता उन एजुकेशन पॉलिसीअ जा उहे टे फंडामेंटल एलिमेंट्स हुआ त बंगाल जे विरहांगे खां पोइ जिथे तव्हांजो नज़रियाती जेका दो क़ौमी नज़रियो आहे उहो बि तव्हांजो फेल थियो ॿोलीअ जा क्राइसिस थिया उन बावजूद बि रियासत इन ॻाल्हि ते कंप्रोमाइज़ न कयो त हुननि खे पंहिंजी पॉलिसीअ खे तालिमी पॉलिसीअ खे रिव्यू करणु घुरिजे ऐं फाइनली इमरान ख़ान जे दौर में असांखे हिकिड़ो सिंगल नेशनल कैरिकुलम ॾिनो वियो हाणे वाय सिंगल नेशनल कैरिकुलम जॾहिं ॿ हज़ार ॾह में तव्हांजी एटीन्थ एमैंडमेंट अचे वई त उन ते तमामु घणो शोर उहो थियो छाकाणि त उन केर कैरिकुलम जा जेके कंटेंट हुआ कुझु शयूं त ॾाढियूं सुठियूं हुयूं मिनिमम लर्निंग आउटकम्स जेके हुआ कैरिकुलम जे त पंजी जमात ताईं स्टूडेंट खे के केतिरो अचणु घुरिजे घटि में घटि ऐं उहो टिनि स्टेजिस में कैरिक्युलम लागू थियणो हो पहिरियनि ॿिनि सालनि में पंजी जमात ताईं पोयंनि ॿिनि सालनि में ॾहीं जमात ताईं ऐं उनखां पोइ ॿिनि ईंदड़ ॿिनि सालनि में उहो केरिकुलम तव्हांजो ॿारहीं जमात ताईं लाॻू थिए हा त पंजी जमात ताईं जेके कैरिक्युलम लागू थियणो हो उनजे हवाले सां उन टाइम ते था, तमामु घणी डिबेट हली ख़ासि तौर ते सिंध में उन ते तमामु घणी मज़ाहिमत ॾेखारी वई सिंध गवर्नमेंट चयो त असां सिंगल नेशनल केरिकुलम खे के, कोन मञीदासीं छाकाणि त अगरि उन केरिकुलम में बि तव्हां ॾिसो त उन में चयो वियो आहे त पहिरीं जमायत जे ॿार खे घटि में घटि क़ाइदा अज़म जो फ़ोटो ॾेखारियो वञे ऐं उनखे शिनाख़्त करे सघे पहिरीं जमायत जे ॿार खे पाकिस्तान जो नक्शो कश्मीर ऐं गिलगित बाल्तिस्तान ज़रिए सॼो ॾेखारियो वञे ऐं उन सम्झायो वञे ॿी जमायत जे उनखां पोइ टीं जमात जे ॿार खे अलामाक़बाल जेको आहे सो घटि में घटि ज़रूरु सम्झि में अचे उन सां गॾोगॾु वीह हदीसूं उनखे मेमोराइज़ करायूं वञनि इन खां पहिरीं ईअं हुयो त जेको इस्लामियात जो कंटेंट हूंदो हुओ उन में त हदीसूं हूंदियूं ई हूंदियूं हुन ते कंहिंखे कोन हो त्रास पर हिन सिंगल नेशनल कैरिकुलम में जेको अंग्रेज़ीअ जो सब्जेक्ट हुओ उन में बि इस्लाम शामिलु कयो वियो जेको उन में सोशल स्टडीज़ जो सब्जेक्ट हुओ उन ते बि इस्लामिया जे मौज़ूअ ते जेके आहिनि से सबक़ु शामिल कया विया ऐं उन सां गॾोगॾु इस्लामिया जो अलॻि अलॻि किताब मुतारिफ़ु कयो वियो जॾहिं हिन ते डिबेट हली त सुवालु इहो पियो इहो नेशनल इहो केरिकुलम जेको ठाहियो वियो उन में चारि सौ मुख़्तलिफ़ सूबनि जा नुमाइंदा शरीफ़ थिया उन में वॾी जेका टीम हुई जंहिं लीड ली रोल अदा कयो जंहिंखे असां ॾाढो आइडियलाइज़ कंदा आहियूं जेके असांजी इलीट यूनिवर्सिटियूं आहिनि डॉक्टर मरियम चुगताई हार्वर्ड मां एजुकेशन में पी एच डी आहे उहा इन टीम खे लीड करे रही उन सां गॾोगॾु गड़ लम्स जी प्रोफेसर नौशीन अली उन में शामिलु हुई आगा ख़ान यूनिवर्सिटीअ जी एजुकेशन जी डीन दी उन में शामिलु हुई ज़ियाउद्दीन यूनिवर्सिटीअ जा एजुकेशन जा नुमाइंदा उन में हुआ त जेके बि असांजो रूलिंग इलीट यूनिवर्सिटियूं पैदा कनि थियूं उन्हनि यूनिवर्सिटियुनि जा जेके फॉरन रिटर्न प्रोफेसर हुआ उन्हनि वेही तइ कयो त पाकिस्तान जे आम ॿार खे तालीम ॾियणी वञे उन खे छा उन सां उन केरिकुलम में इहे त कंटेंट शामिलु कया ई विया असां सभिनि जे साम्हूं आया उन्हनि ते असां सभिनी ॻाल्हि बि कई त जेको माइनॉरिटीज़ जो ॿारु आहे जेको ॿारु जेको आहे सो क्रिशचन आहे जेको स्टूडेंट असांजो हिंदू आहे चलो उनखे इस्लामियात जी जाइ ते त तव्हां इथिक्स पढ़ायो पिया पर जॾहिं सोशल स्टडीअ में अंग्रेज़ी में उर्दूअ में तव्हां उन्हनि खे इस्लामियात पढ़ाईंदो त उन वक़्तु उहो शागिर्दु उथी किथे वेंदो उन वक़्तु छा त इहे सभु जेके सुवाल आहे न सिर्फ़ु परवेज़ूद भाई नाज़िर महमूद जेके असांजा प्रोग्रेसिव इंटलेक्चुअल्स आहे इन खे न सिर्फ़ु इन सॼे खे चैलेंज कयो ऐं असांखे चयो वियो छो जो मां बि ॿ हज़ार ॿ खां ॿ हज़ार ॾह ताईं हिकिड़ी केरिकुलम कमिटीअ जो हिसो रही हुयसि जॾहिं असां हिननि खां क्वश्चन कयो त असांखे सिंध मां हिकिड़ी पूरी टीम आई हुई ऐं उहा टीम इनखे एन्डोर्स करे वई आहे जंहिं आगा ख़ान यूनिवर्सिटीअ जी डीन एडो

फोर मिलियन ॿार जेके आहिनि उहे इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़नि पिया फोर पॉइंट फाइव मिलियन ॿार जेके आहिनि से सरकारी स्कूलनि में पढ़ूं पिया असां लेवल प्लेइंग फील्ड पिया ॾियूं त सभई स्टूडेंट्स हिकिड़ो ई जेको आहे सो कंटेंट पढ़नि उन्हनि इलीट क्लास जा ॿार जेके आहिनि उन्हनि खे था चाहियूं ऐं मदरसनि वारनि ॿारनि इलीट क्लास जे लर्निंग आउटकम्स इंट्रोड्यूस पर थियो ई त सभ खां पहिरें इमरान ख़ान जी पंहिंजे जेको इदारो हुयो अची सन उन रिफ्यूज़ कयो त असां सिंगल नेशनल कैरिकुलम नथा करे सघूं उनखां पोइ ॿियनि बि लीड क्लास जे इदारनि खे इहो चई इन कैरिकुलम खां एडॉप्ट करण खां इनकार कयो त कैम्ब्रिज बोर्ड वारा जेके आहिनि उहे हिननि कॉन्टेंट खे एक्सेप्ट नथा कनि त अल्टीमेटली इहो जेको सॼो आयो नज़लो किरियो उन्े गरीब के बारे जो को पीले स्कूल में मजे तो हाँ वो गरीब जो बार मदरसे में वे या पीले स्कूल में जो कोर्स कॉन्टेंट तो सागो ही है उनसे सागो ही कोर्स पढ़ो आसो खुश थी असुको सिंध में लागू को पर थो ये जैसे इमरान खान की गोरमेंट हली वही एक्वी अक्टूबर ब हज़ार में जो निगरान जो सेटअप आयो इमरान खान हाइब्रिड सेटअप आयो उन हाइब्रिड सेटअप में सिंध के एजुकेशन मिनिस्टर न सिर्फ इन कैरिकुलुलम के साइन किया पर इन कैम कैरिकुलुलम जो सिर्फ नालो मटाया वह हाँ ये सिंगल नेशनल कैरिकुलम ना हाज इनो जो नालों रखा ने कैरिकुलम ऑफ पाक नथिंग न्यू सारी सागी शा कंटेंट सागाफ उनो नालो मटाया व्यशनल कैरिकुलम ऑफ पाकान ऐं उन में इनिशियली सिंध गवर्मेंट चयो त असां मैथमैटिक्स इंग्लिश ऐं असां जेको आहे सो कंप्यूटर वारा बुक्स पहिरीं इन में एडॉप्ट कंदासीं उहे बाद में कंदासीं जॾहिं अंग्रेज़ी जे बुक्स जो एनालाइसिस कयो वियो त अंग्रेज़ी जे बुक्स ते जेके फ्रंट ते फ़ोटो लॻल आहिनि उन में जेके पंजाब बोर्ड पब्लिश कया आहिनि हिकिड़ी सॼी फीमेल आहे उनखे सॼो स्कार्प पातल आहे ऐं जेको सिंध में आयो आहे उन जे जार्ण टाइटल ते लिखियलु आहे वाहिद क़ौम वाहिद निसाबु अवल त इहो जेको केरिकुलम आहे उहो इनकारी आहे हिन मुल्क़ में जेके डाइवर्स क़ौमूं आहिनि सिंधी सिंधी क़ौम खां इनकारी आहे बलोच क़ौम खां इनकारी आहे पंजाबी क़ौम खां इनकारी आहे पश्तोन जंहिंजे टाइटल ते लिखियलु आहे त वाहिद क़ौम वाहिद निसाब माइ डिनायल आहे तव्हांजे एक्ज़िस्टेंस जो ऐं असां सिग्नेचर करे खणी पिया अचूं ॿियो त उन में जेको पोर्टल आहे त फीमेल सिंध में कीअं आहियो त सिर्फ़ु इहो चयो वियो त जेको सिंध टैक्स्ट बोर्ड बुक, बुक बोर्ड जो बुक आहे उनमें उहा जेका फीमेल फिगर आहे उन जे पासे ते अजरक रखियल आहे त इन निसाब खे हिकिड़ी फीमेल जे पासे खे अजरक रखी सिंधियत जो हिकिड़ो लेबल लॻायो वियो पर उन जे नाले ते जेको मथां हिकिड़ो स्लोगन लिखियलु आहे त वन नेशन वन केरिकुलम इहो मां थी त जेकॾहिं असां एग्री थियूं था

मूं कोशिशि कई त मां ॾिसां त किथे सिंध जी सतह ते का नेशनल केरिकुलम पॉलिसी ठही आहे का सिंध कैरिकुलम पॉलिसी डॉक्यूमेंट को किताब को पनो का कंसल्टेशन का कॉन्फ्रेंस थी आहे गुज़िरियल ॾहनि टेवीहनि सालनि में अॼु ॿ हज़ार टेवीहनि में असां वेठा आहियूं सिंध गवर्नमेंट जे पारां हिकु बि कंसल्टेशन कॉन्फ्रेंस न थी त सिंध जो जेॾीमहिल तव्हांखे इख़्तियार मिलियो ॾहनि सालनि ताईं त तव्हां पंहिंजो केरिकुलम डिज़ाइन करे सघो था पंहिंजो पॉलिसी डॉक्यूमेंट ठाहे सघो था एक पेपर ज पॉलिसी डॉक्यूमेंट नो ए इन वेकम के करो फेडरेशन में पॉलिसी डॉक्यूमेंट ठो इन लेजीनेस केो जो या लेजीनेस आ है इन लेजीनेस के कोट के कोर्स जहा कंटेंट आज उकडाप्ट क्या ए उन अस कोर्स के अंदर अस ट साल के बार्ढे बार खारे वे स्कार्फ पारे वेठिय बेंचून से चढ़ियों असा यो कोर्स जो है न सिर्फ

जी तिता डिमांड है किताब न पोहता साल शुरू ते पंजाब बोर्ड सिंगल नेनल कैरिक्युलम में किताब छापयान उ तड़ा तकड़ा, तकड़ा सिंध में ट्रांसलेट करापे ए वहाो सिल नेशनल कैरिकुलम अचे रो है साल में यादड़ वी साल में जो नौजवान इन कैरिकुलम में पढ़ी निकर तस्वर ता कर सो थोड़ा तो उ पिटाई वाली सिंध टाहीिबान वाली सिंध हूँ थैंक यू वेरी मच